भाई तू तो पहुंचल खिलाड़ी निकलला, हमनी के तो तनको भनके न लागे देला। खिलाड़ी ना, बाजीगर। भाई हमरा के तो दिनिया शक हो गए रहे जैया भैया है गांव में आयल रहला कि इनकर कुछ न कुछ मकसद जरूर होई। हमरा जिंदगी के एक ही मकसद बा, महादेव के बर्बादी। महादेव के करेजा और सबसे बड़ा कमजोरी कोमल तो तुहार कसम बाड़ी। जब एगो गरीब अपने औकात पे आ जाला ना, अच्छा अच्छा के तेल निकल जाला। अगर ऐसन बात बा भैया तो मुनीबुआ पे मंत्र हमनी के चलावत तानी, और रानी के निशानी देवे में तू लाग जा। ओके ओके करे से पहले शेर सिंहवा के ठोके के पड़ी, काहे के राहुल भाई के हत्या में ओकरे हाथ बावे और जमीन पर आजो ओकर कब्जा बावे। जगह हम खरीद ले बानी, अपन बोरिया बिस्तर समेट के और जल्दी से भाग जाए यहाँ से। मंत्री, एसपी और डीएसपी सब हमरा के सलाम ठोके आवेला। तू कौन खेत के मूली है रे? बढ़िया से साफ सफाई शुरू करा जा। ठीक है। और काल से गेस्ट हाउस बनावे के काम शुरू हो जाएगी चाहिए। ठीक है। ऑटो इतना रात के रिक्शा ना मिली, चला हम छोड़ दी। केहू के तकलीफ देवे के हमरा आदत नहीं खे, हम रिक्शा से चल जाई। जाना तानी बड़े आदमी के सेक्रेटरी हो, लेकिन हाउ उनकर नौकर है ना, और हम तो उनके दोस्ती के दर्जा देता नहीं के भावत। आवा के साथ ही
पवन के साथे रानी। साला ही का खेला बा।